ಇದೇ ನನಗೋಸ್ಕರ ಕಾರು ನಿಂತಿದ್ದೇವೆ ಸೊ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಹಾಗೆ ಅವರ ಒಂದು ಮಾಲ್ ಓಪನ್ ಆಗಿದೆ ಮಾಂಗಲ್ಯ ಮಾಲ್ ನಿಮ್ಮ ಫ್ಯಾಮಿಲಿನ ಕರ್ಕೊಂಡು ಬಂದು ಈ ಮಾಲ್ ಅಲ್ಲಿ அஸ் ஜனாரு மெல்ஃபி கொட்டிருஷி ஆய்

ये ना सेल्फी हाँ वन शोभे दिखे में तुम्हारे जनाइबर है और लमाता है ठीक सरिगा थैंक यू सो मच निम्फ्री थी आशीर्वाद हाँ कि ना आशीर्वाद हमारी है ना ओह लव यू थैंक यू सो मच ಸುಬ್ಬಸಾರಿ ನಮ್ಮ ಎಂ ಎಲ್ ಎ ಕಡೆಯಿಂದ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ವೆಲ್ಕಮ್ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆ ಬರ್ತಿದೆ ನಮ್ಮ ರಚಿ ನಮ್ಮ ಗುಲ್ಬರ್ಗಾ ನಗರದಲ್ಲಿ ಭಾಳ ಬೃಹತ್ವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮಾಂಗಲ್ಯ ಶಾಪ್ ಹಿಂದೆ ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ನಾಲ್ವತ್ತೈದರಲ್ಲಿ ವರಂಗಲ್ನಲ್ಲಿ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಈ ಶಾಪಿನ ಮಾಲಕರು ಇವತ್ತು ದಿಂತ ದೊಡ್ಡ ಮಾಲ್ಗಳು ತೆಲಂಗಾಣ ಹೈದರಾಬಾದ್ ನಮ್ಮ ಬೀದರ್ನಲ್ಲಿ ಬೇರೆ ಬೇರೆ ಕಡೆಯನ್ನು ಕೂಡ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ರಾಯಚೂರಾದ ನಂತರ ಇಪ್ಪತ್ತ್ನಾಲ್ಕನೇ ಈ ಶಾಪಿಂಗ್ ಮಾಲ್ ಇದೇನಪ್ಪ ಅಂದರೆ ಇವತ್ತು ಪ್ರಾರಂಭೋತ್ಸವನ ನಾವು ಮತ್ತು ನಮ್ಮ ಕಲಬುರಗಿ ಜಿಲ್ಲೆ ನಗರದ ಮೇಯರ್ ಅವರು ಸಿನಿಮಾ ತಾರೆಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ರಕ್ಷಿತಾ ಅವರು ನಮ್ಮ ದರ್ಗಿಯವರು ಮೈಲಾಪುರವರು ನಮ್ಮ ಹೆಸ್ಮೆನಾ ಕಾಕವರು ಎಲ್ಲ ಹಿರಿಯರು ಮುಖಂಡರು ನಮ್ಮ ಹಿರಣ್ಣ ಜಾಳಕಿ ಕೆ ಪಿ ಸಿ ಸಿ ಸೆಕ್ರೆಟರಿ ಅವರು ಎಲ್ಲರೂ ಬಂದಿದ್ದೇವೆ ಭಾಳ ಸಂತೋಷದಿಂದ ಇದರ ಉದ್ಘಾಟನೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಇದರ ಬಗ್ಗೆ ಯಾರಿಗೂ ಬೇರೆ ರೀತಿಯಿಂದ ಕಲ್ಪನೆ ಕಟ್ಟೋದು ಬೇಡ ಯಾಕಂದರೆ ನಮ್ಮ ಅನೇಕ ಮಿತ್ರ ಹೋರಾಟಗಾರರು ಕೂಡ ಹೇಳಿದರು ಇದು ತೆಲಂಗಾಣದಲ್ಲಿ ಬಂದು ಎಲ್ಲ ಆಂಧ್ರ ಜನನೇ ಬರ್ತಾರಂತಿಲ್ಲ ಈ ಕಲಬುರಗಿ ನಗರದಲ್ಲಿ ಏನು ಪ್ರಾರಂಭ ಆಗಿದೆ ಸುಮಾರು ಮುನ್ನೂರಕ್ಕಿಂತ ಮೇಲ್ಪಟ್ಟು ಇಲ್ಲೇನು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತವರಿದ್ದಾರೆ ಇವರು ಇಲ್ಲಿಯವರೇ ಕರ್ನಾಟಕದವರೇ ಕನ್ನಡ ಭಾಷಿತ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥವ್ರಿಗೆ ಅವರ ಕೆಲಸಕ್ಕೆ ತೆಗೆದುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಸರ್ಕಾರದ ಮತ್ತು ಲೇಬರ್ ಆ್ಯಕ್ಟ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಏನು ರೂಲ್ಸ್ ಇದೆ ಆ ರೂಲ್ಸಿನ ಅಡಿಯಲ್ಲೇ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಿನ್ನೆ ನಾನು ನಮ್ಮೆಲ್ಲ ಹೋರಾಟಗಾರ ಮಿತ್ರರು ಕೂಡ ಹೇಳಿದ್ದೇನೆ ಆ ಮಾಲಕರಿಗೆ ಕೂಡ ನಾನು ತಿಳಿಸಿದ್ದೇನೆ ನೀವು ಇಲ್ಲೇನು ನಮ್ಮ ನಗರದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಮತಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ರೆ ನಮಗೆ ಬಹಳ ಸಂತೋಷ ಆಗಿದೆ ಗುಲ್ಬರ್ಗ ಆದ್ಮಿ ಕೂ ನಮಸ್ಕಾರ ಅಪ್ನ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಸಾಧರ್ ಜ್ಯೋತಿ ಪ್ರಜ್ವನ ಅವರು ಓಪನಿಂಗ್ ಕೇಳಿ ಆಯ್ತಾ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಪೈಲೆ ಬೋಲಾತ ಸಾಲತ್ತ ರೂಲ್ ಜೊ ಹೇ ಮೈಂಟೈನ್ ಕರೋ ಬೈಸ ಆಯ್ತ ಹಾವು ಬೋಲ್ಕೆ ಬೋಲಾತ हंड्रेड परसेंट हम रूल मेंटेनेंस करते हैं यहाँ में तीन सौ आदमी गुलबर्गा आजू बाजू घर का आजू बाजू से ले लेते मेरा आदमी एक इक्कीस आदमी रहते हैं वो दस दिन के लिए रहते हैं इन लोगों को ट्रेनिंग देने के लिए इनको कपड़ा के लिए मालूम नहीं है उसको कपड़ा क्या है वो बताने के लिए मेरा आदमी दस आदमी रहता है वो दस आदमी जाने के बाद तीन ही आदमी रहता है एक अकाउंटेंट रहता है एक खोलने वाला रहता है एक बंद करने वाला रहता है आपका जो भी गुलबर्गा में रूल है वो रूल हम मेंटेन करेगा और मेरा 130 कपड़ा दुकान है 1945 से मेरा दुकान है तेरा स्टेट में तेलंगाना आंध्र प्रदेश कर्नाटका गुजरात सब जिधर जिधर है तेरह स्टेट में, में मेरा दुकान है मेरा पास दस हजार आदमी काम करते हैं गुलबर्गा के लिए हम जो कपड़ा देते हैं कोई गुलबर्गा में कोई भी नहीं देते वो वैसा सस्ता में क्योंकि मेरा खुद का फैक्ट्री से खुद का मैनुफैक्चरिंग है खुद का प्रोडक्शन से जो मुंबई में जो दिल्ली में जो कलकत्ता में नया नया आता ना वो पूरा का जो भी नया नया हम प्रोडक्शन करके दूसरा दिन तीसरा दिन में इधर लेके आके फैशन में वो समझ लो भाव में भी समझ लो कपड़ा में भी समझ लो पूरा जिम्मेदारी हम लेते हैं और गुलबर्गा के लिए ये जो आ, रेट दे रहे ना कोई भी नहीं दे सकते पूरा आदमी आके पहले चेक करो इसके बाद लेने के लिए देखो पहले लेने के लिए हम नहीं बोला पूरा आदमी आओ पूरा चेक करो मार्केट में जितने भी सस्ता है वो देखने के बाद ही ले लो मिनिमम ट्वेंटी परसेंट थर्टी परसेंट कम रहे तो लेना है नहीं तो नहीं लेने है आप आके चेक करो गुल्जेक्शन तो जो गुलबरगा में सिस्टम है वो सिस्टम को मैं मेंटेन करेगा हम आने के पहले एम साहब को बोला था मैं ऐसा गुलबरगा में हारा आ रहे तो गुलबरगा में एम साहब बोला था यहाँ के सिस्टम में ब्रेक नहीं करना है वैसा है तो गुलबर्ग का आ जाओ नहीं तो नहीं करना है बोल के बोला हम भी बोला था इतने दिन से 1945 से मेरा पचहत्तर साल का ऊपर हो गया जिधर भी रूल मेंटेनिंग करा इधर भी नहीं करे इधर भी वही करता बोले तो वादा किए तो इन अपने को आने के लिए ओके बोल दिया था गुलबर्ग तो, के लोगों को क्या बोलना चाहते हैं सर आप बस गुलगर गुलबर्गा लोगों के लिए हम 300 आदमी एक आज नौकरी दे रहा और गुलबर्गे के लिए हम जो कपड़ा दे रहे हैं ना जो फैशन का है और सस्ता भी है और वेराइटी भी है आपको हैदराबाद ये बॉम्बे पूना ऐसा जाने की जरूरत नहीं है आप जो इधर भी जाता ना दो हजार तीन हजार खर्चा आता वो खर्चा में हम इधर पूरा फैमिली के कपड़ा दे देते दो हजार तीन हजार में होना बोले तो पूरा फैमिली के कपड़ा में हाँ कस्टमर के लिए अभी सौ रुपए के साड़ी से लेके हजार लाख रुपए का साड़ी तक है और अभी पूरा पाँच सौ को तीन साड़ी है हजार को चार साड़ी है दो सौ को दो साड़ी है ऐसा ऑफर है किड्स में भी ऑफर है मेंस में भी हजार रुपए की चार शर्ट है हजार रुपए की चार पैंट है ऐसा पूरा ऑफर ये है ये ऑफर संक्रांति जो सीजन आ वो फेस्टिवल आ रहे हैं ना फेस्टिवल तक रहता है इसके बाद नॉर्मल ही रहता है वो नॉर्मल का डेट दे भी आपको गुलबर्गा में जितने सस्ता आता आप चेक कर सकते हैं चेक करने के बाद ही परचेज करना पहले नहीं करना है